आई रे भथिलवा, कहाँ जाही रे? आई बाजिया, ई जे हमर नामा भथिलवा रखलाई है, कची सोच के रखलाई है? अरे बाबू, जब तू जन्म लही हल ने, तब पांडी जी जब देखला तू हल ने, त तो रस में हलो भथिला नाम। यही से तोर नाम भथिला रखल गेलो है बाबू। और ऐसो भी बचपन में तू इतना मोट झोट हली ने कि दम कोहड़ा नियन हली से पांडी जी भी देख के खुश हो गल थू कि बड़ी अच्छा हवा दम कोहड़ा नियन, ए रस भी बैठ गलो भथीला, तो खुश हो गल थू नाम देख के एकदम। ये क्या है, ये क्या है? इसीलिए भथीलवा नाम रखा गलो बाबू। आई बाजी, कौन पंडित हला तनी हमरा बता दे तो। काहे ला रे, कौन पंडित हल्दी से छोड़ने? नहीं बाजी, अगर हमरा बता देते ही हलने तो उनके इनाम देवे के मन करे थला। कौची देते हली बेटा? बैगन। ज्यादा नहीं, बस 2-4 जूता। खबरदार, अगर पंडित पुरोहित के 2-4 जूता के नाम ले ले तो फिर हम जमान खींच लेबो तोरा। आज के बाद ऐसा जमान से बोली निकाल दे लेता है बुढ़बा कहीं का। मारे ले नहीं बाबूजी, हम पहने लगी देती है हाल 2-4 गो जूता खुशी से। ओ हम सोचली कि 2-4 जूता, हमरो दिमागे उड़ गेल। ई साला छौड़ा का सीख सीखा है, हमरा समझे में ना आवा है। अच्छा खैर ई सब छोड़, जे होलै से होलै। आ देखी तो तोरा कुछ बुझाइत ना हाव, सबके धान धनेठी काट गेलाव और अभी तक पड़ल हाव। का करा तू सब घरवा में? जाके अपने देखी कहीं नहीं, हमरा घासो बराबर लगावा तू, हमको चिकरिया। अच्छा रुक, हम जाई थिए ओखनी के हम घरवा में घरुआर ढंग से करवा दै थिए। जे सन्हियाल हतन घर में से सन्हियाल हतन। आएंगे बड़की आगे का करा घरवा में के तो के कुछ ना विचार होगे, तीन दुनिया से कुछ ना मतलब का होवे थे ना होवे थे से। धनवा काटे सार सवेरे चल जाते हनी तो मनो का दूसर के काटते हनी कि अपने धनवा काटते हाल। जे घुसल हाँ 4 घंटा से 5 घंटा से घरवा में, हमरा समाजे में ना आवे तो का करबे तो हनी। Oh, no. ऐसी कर आला नहीं हरवा में गे, वही राजवा हियाँ खोजे था गे हमरा घर। खाना उना खाबा तबे ना जे बाबा जी, हैं कि बिना खैले चल जेबा? ससुया रहा हलो ने तो भोरवे में उठा ले 4 बजे और 5 बजते बजते सब गोबर मुँह जितना हले से करके क्लियर कर दे हलाय और 6 बजे खेत में चल जा हलाय। तो कर भी तब ने तो उठा 8 बजे डरिया के दम मस्ती से। कहाँ 8 बजे उठाइए बाजी, दिनवा ती पर छोटे को कराए एने सूगा ओने डूब जा के। Oh, no. और छोटकी कहाँ गेलाओ? छोटकी कहाँ गेलो बाजी, से मनो ओकर मालिक ही हम, हाँ ओकर बात चलावे लायक ही हम। केने गेली गे छोटकी? आगे का करा घरवा में गई? क्या कह रहे हैं पापा? Oh, no. कहा ही हो ना कि खाना पीना खा ले ले तो हंसुआ लेके चल धान कटे लाओ खेतवा पर। Oh, no. हमको से धान उन नहीं कटेगा, मानो हमारे पापा से दहेज धाने कटवावे ले लिए थे, हमसे धान उन नहीं कटेगा, हम ना कभी काटे हैं ना काटेंगे, सोच लीजिए। और आज के बाद बोलिएगा भी नहीं हमको काटेला। तो सोना बाजी हमको से भी नहीं कटेगा धान। हमरो बाजी दहेज देलथिन हाल, पहले जरा शादी हो गए तो वो गाड़ी दहेज काम चला ला, अब तोरा आदमी में शादी होलो है तो दहेजवा मिल गए तो बतिया कमन लगी तो तू कोई काम धाम नहीं करबे, खाली उठलाली लगा के चमकाई चल भाई उल्टी पल्ला मार के। हम नहीं वैसन उठलाली लगाए वाला उल्टी पल्ला मारे वाला, हमने गोबर बढ़न करी थी आई। ए हम ससुर जी से करें, ठीक है? आप मेरे बारे में एक शब्द भी मत बोलिए, ठीक है? तेरी बहन बियाह करबा का? देखे था ना बाजी कैसे सटर सटर बोली था वा, एको मिनट मुँह चुप रहा ये कर। चुप काहेला रहेंगे हैं? मानो कोई कर के दे रहा हमरा। जब चुप नहीं रहे ना तो तोर दाई नहीं लगल हका कि तोरा कमा कमा के देता हो, तोर बादी धान के कटता हो। चुप रह ससुरिन तहिने अंग्रेजी भाषण मारे थे हमरा जगह। देसी मुर्गी बिलौती भाषा बोले थे। एगो कहावत है कि बाप कमाए गली गली और बेटी बने अमर पली, से सोच ले हैं तो हनी दोनों। देख हमरा घर अले है तो हमरा घर तो काम कर ही पड़ता, कोई उपाय न हो। हसुआ उठाओ और दोनों के दोनों अभी तुरंत चल। कौची ला हल्ला गुदाल कैले ही बाजी? तेरी बहन बियाह करबा का? हल्ला करे थी आय हैं, धान काटे ला कहलिए तो ई का कहे था एगो कि हमको से धान नहीं कटेगा, तो इहो कहे था कि हमको से भी धान नहीं कटेगा। तो बता भी कि एखनी के बदल के करा है, तू करही? ई तो सात बात है बाजी कि इसको से धान नहीं कटेगा। ओ त लगा हो ने कि तोरा भीतरे जाके पहरा आग लाओ। नहीं बाजी भीतरे कैसे चल जे भाई? आराम आराम से ओकरा से काम लेना है, समझ नहीं बाजी? ठीक है, जैसे कि मान के चली कि ओकरा धान नहीं काटे आवा है, बड़की भौजैया के तो काटे आवा है, एकरा लेके चल। हाँ हो, हम सबके दाई ही आई। और एक काम करा कि मौगी के फ्रिज में रख दे। ओ तेरी बहन की लग गई कि कहियो खराब नहीं हो तो। बेशर्मी या शर्म लगे के चाहिए कि धीरे धीरे अपन मेहरारू के सिखाई लाल सब काम करेला। और कहा थी कि एकरा से धान नहीं कटेगा, बेहाया कहीं का। तो सुन ला, धान हमरो से भी नहीं कटेगा, जे करना है से कीजिए। नहीं भौजी, जैसे कि बात नहीं समझे था, तू हो गला पुरान चौर, ऊ है नया चौर। जैसे पुरनका चौरा बड़ा आसानी से पच जा है, और नयका चौरा जो है ना सो अपन रंग देखेबे करा है। ऐसे बोल रहा है तो हम ऐसे ओकरा से बात करे थी, आई प्रयास करबै कि लेके जबै। सुन लीजिए, आपको भी बोल दे रहे हैं, हमसे धान नहीं कटेगा तो नहीं कटेगा। आप लाख उपाय कीजिएगा फिर भी नहीं जाएंगे हम। अरे बात तू समझल कर जी, मनो हमरा इज्जत ले लेबे, कमा दूसर के करे लगी है काय, अपने ने कमा करे लगी है काय। नहीं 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 नहीं, हमरा से धान उन नहीं कटेगा। अरे तोरा बहिन के, तू इधर आओ, तोरा हम बात समझावे थी, इधर आओ। कौची कहते हैं बोलिए? कहत नहीं आओ कि तू खाली हसुइया लेके खेतवा पर चलने साथे, तू खाली ऐसे बेड़ाइए हम कट ले जब तोर बदी, समझ नहीं ने? ते खनियों के लगता है कि ना है, हाँ कटे आयल है कि सब करबो हम तोर बदी, तू खाली तोर खाली नाम रहता। ठीक है, जब ऐसा बात है ना तो हम चलेंगे, लेकिन आपको ऐसा करना पड़ेगा। बिल्कुल महारानी, तोर सेवा में हम एकदम हाजिर हैं। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। एक काम कर बाजी, हंसुआ तसुआ सब पजा दे और लेके चल, ये भी जाए ला कही था कहना जीते कैसे। हसुआ का पजावे ला है, सब हसुआ रेडी है, पहले सब पजा के रखल है। ओखनी के खा पी लेल तू तो लेके निकल। यही और धानवा और यही हो खेतवा, एक सांस में सब धानवा काट जाना चाहिए तबे सांस लेवे ला। सुनी थी रे, आराम से काटिए, हाथ नहीं काटे, धान काटे के चाहिए। रुको जरा। का होला रे? अरे बापा, अरे का होला? पापा बोले थे एक सांस में कटला, और हम सांसिया रोक ले रह गए, सांसिया रुक गया था जी, जान नहीं बचेगा बाप रे। अरे तोरा तेरा हिया माराओ, मानो एक सांस में कलाथी काटे रे, कलाथी के आराम नहीं करिए, एक बार काट ले तब आराम करिए, एक सांस में सांसिए रोक ले हाली रे। सांसिया रोक लिए थे जी। हाय रे बकलो लवा बनो लवा लगा लो का करा ले, वहाँ समझ में ना आवा हो तोरा के बापा हो बापा। आई रे मैया बाजी, ये तो लगा था कि बाजी सही में धान नहीं कटेगा इसको से बाजी। हाँ रे सर, तो अब सोखिया के रख ली एकरा, अभी नया नया है, अभी 75 तरह के एकरा पास आता है, तो धीरे धीरे ने सब होता है। कोई बात नहीं बेटा, फिर एक झोंक लाग। आगे बेटी, हमरा कहे के मतलब हलो ना कि एक सांस में कह लियो कि नहीं कि तू सासिया रोक के ऐसे कर ले, मर जेबे पागल। मनो एक सांस में मनो जे लाग से काट ले, सांस बीच में लेवत रहिए, दिमाग ना हाव। कोटे के चलते सब ना खड़ावा करी तो बाजी, एकरा कोटे के मनवा ना हो। ना गे बड़की, उ सही में सासिया रोक लेल का ससुर तहनी मार जेते वैसे, तो वैसन कोई बात ना है, तू काट चुपचाप, वो काटैत है। वो तो हम भी समझे थी बाजी, ऐसा ना ही कि ना समझे थी हम। सुनी थी रे, तू आराम आराम से काट एकदम, एक काम करने कि हम काटे थी उन्हें तने चला, हल्का फुल्का खाली काटत रहा, खाली नाम करत रहा ना, कोई दिक्कत ना हो, फिर हम ही ना टेंशन तू मत लेल कर, एकदम आराम आराम से काट। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी खुल गया मेरा, लंटी ये देखिए। अरे बाप रे बाप, अरे देखिए ना कट गया जी, अरे मैया जी कट गया अंगुलिया जी। भक माइकी, हाँ देखिए ना जी, अरे बाप रे बाप। आई क्यों कि आराम आराम से काट तू, वहाँ से काम ना। हाँ अरे बाप रे, आगे मैया आगे मैया, हापा छोड़ी ना रे। अरे नहीं जी बहुत दर्द दे रहा बाप रे ना। हाँ जी। अरे काने दिखाओ ने बापा जरा सो हाथ पर छोड़ने। बहन की लग गई। सब खून में गिर जाएगा जी। बाजी एकदम सच्चे में कट गया हाथवा बाजी। बहुत दर्द दे रहा जी। देखे था बाजी कोटे के चलते कितना ड्रामा करे थे, से लगाए कि नौ टंकी के भाड़ा लगे एकदम इतना छाती सा है नहीं मेरे हारू, लगाए कि नाक में दम कर दे, होय रे किस्मत। ठीक है कहेंगे बड़की, ई जितना के काटतो नहीं उतना के ड्रामा करतो ही। ए बाजी स्थिति बहुत गंभीर हाव, लगा ने हाव कि एकरा सिविल सर्जन कोई डॉक्टर से दिखाए पड़ता हूँ। अरे सर भाटियरवा, तोरे ऐसन सन मेरे हारू के कपार पर चढ़ा के रखा थी रे। जब ओकरा काटलो है तो उ देखावे कहे न हा। और सिविल सर्जन और हॉस्पिटल तो हॉस्पिटल कर ले चले हाँ, जरा देखी तो कितना काटले है। नाय बाजी, छोड़े के नाय कारण यही नहीं हकाओ, जहाँ छोड़काओ तहाँ खूनमा फुचू फुचू मारे लगतो गए पूरा एकदम से उसे खेतवा पाड़ी तो एकदम। देखिए तू नहीं बाजी है साथे साथ। एक काम कर, चल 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 बापा आगे मैया कनी कितना तोर हाथ कट गेलो बाप हो बाप, एकदम हमरा लगे इतने हकाओ। तेरी बहन ब्याह करबा का सांस रुकल हो बाप। जाना ही रे, तोरा से इतना प्यार कराई हो हम कि जब तोरा कौनी अंगुरी दुखाओ तो हमरा दाहिना अंगुरी दुखाए लगा। है जानते हैं जी का हमको हाथ कटा है, खाली बहाना करके और वहाँ से भागे हैं। देखिए हाँ तोरा बहन के तू एकदम सेम टू सेम हमरे जैसा निकल ले, लेकिन हमनी दोनों इतना देह चोर ही है ने, एक नंबर जोड़ा है का। हाँ जी एकदम मस्त है, हम एक नंबर भगवान जोड़ी भेजा है। जाना ही ई जोड़ी ज्यादा दिन तक चले वाला ना हाव, ई चाट के जाही वाला जोड़ी हकाओ। ऐसा हॉल रहलो ने तो ज्यादा दिन तक ना है, ई बाप माई के जब तक हतू ने तब तक रहतो ई, ओकर बाद में फिर का। हाँ तो और का जाबे तक के बात कर रहे हैं, जब तक चले तब तक चलाएंगे। लेकिन एक बात कहियाओ, ये सब गलत बात हको, जितना आदमी के बने उतना काम करना चाहिए, ये नहीं कि देह चोरा के भाग जेते काम के डरे। तोर चक्कर में हम भी कितना बात सुना ही। ठीक है बोल रहे हैं जी, देखिए तो बड़की दीदी कैसे करते हैं, वही ना अच्छा है। अब हम भी करेंगे जी, मेहनत लगेगा तो लगेगा लेकिन करेंगे हम भी। अब देखला है ना बाजी कैसे करके कनी दोनों निकल गेल थी। हाँ गे बड़की ठीक है कही थी, और कैसे दिन काटते हो खानी के से हमरा समाज में ना आवा है। बताओ तो बहाना कर कर के दोनों भागल थी, का करता थी अपन जिंदगी में। अरे जब तक ही आई तब तक कर भाई, और मार जी भी तो देखे आई भाई बाह के मारतान, अभियो सुधरे लाए तो सुधार जातान, न तो हम का कर भाई।